वार्तालाप हो। का हो ये दिल ही तो है, प्यार नहीं देखेला गोर हकी करिया आके समा जाला दिल के भीतर। अब प्रेम पगली से जेकरा हो जाई ओकरा महल के रानी का तारा पर हम फिदा बानी। आ देखा हमारा पास बहुत कुछ तो नहीं थे, धन के राजा तो नहीं थे, लेकिन दिल के आ मन के राजा जरूर बानी। तारा पास का बाई हमरा पता नहीं थे, लेकिन तू हुस्न के रानी जरूर। एकदम हुस्न के परी बारू। लइकवा कहता ड्रॉप लता अनिल बाबू और थोड़ा साउंड कम और कम। तू तो बाडू रूप के रानी, हम हो दिल के राजा बानी। रूप के रानी, हम हो दिल के राजा बानी। सुना हमके दुनिया के दौलत ना चाहिए, हमके दुनिया के दौलत ना चाहिए। दे द दिल तो हंसे अतना चाहिए, ए दीवाना के औरी का चाहिए, ए दीवाना के औरी का चाहिए। दे द दिल तो हंसे अतना चाहिए, ए दीवाना कयोरी का चाहिए, ए दीवाना कयोरी का चाहिए। पुरस्कार संजीव कुमार जी नतिन दामाद के ओर से मिला। जय हो। अच्छा देखिए 500 रुपया हमरा के दिहनी, अभिनंदन प्रणाम। यह परिवार से सदा लगाव बरकरार रहे। आजकल आप दामाद जे होता चाहे केहू होखे, फूफा होखस, चाहे कोनो रिलेशन होखे, लोग स्वार्थ के सिवा और कोनो खातिर रिलेशन चलावत नहीं। हर रिलेशन में स्वार्थ छुपल बा। कैसे? लेकिन रिलेशन के मतलब ही ना हो। रिलेशन के मतलब ही होके के चाहिए कि जब रिलेशन बन गइल बा तो आदमी सुख में होखे चाहे दुख में होखे,
हमेशा तत्पर रह तबे रिश्तेदार कहे लायक बा। ए परदेसी ऐसा ना गाना गावता रह गौनी नो घिसल पिटल लय तारा खानी ना नो गायत्री बाबा कइले बड़ा गायत्री बाबा के उ लय गावो जौन हे 5 साल में केहू छुअले ना होखे। हां उ लय गावो त हम खुश रहती। बाकी गायत्री बाबा के हो आ अब जब लोग गा देता ओकरा के जे सब है जहां दिमाग पहुंच जाता वो जा तार दिमाग ना पहुंचे के चाहिए। उ ना पहुंचे के चाहिए ना अपना बस के जवन चीज बाकी जवन तैयार कर लो उ चीजों में मेहनत करे के चाहिए। कथा प्रसंग हम श्रवण कुमार लगवनी ई बापे दादा से चलल आवता आजो हम गवनी ह काहे कि कहानी हम चेंज करे के क्षमता नहीं की रख ना कोनो कहानी गाई बाकी जवन लिखल होई उहे गाई तई हम नहीं बदल सकत। बाकी जौन लयदारी हो ये अपना बस के भाई अपन कंपोजिशन जानकारी अपना से नया नया पेश कर सकेला। बाकी तबो तो तार तो ध्यान बा ना गीत संगीत पर कोनो तो तार ध्यान बा ना दिन भर रात भर गईब आ दिन भर 4 गो लौंडा लेके घूमत चलबो। लौंडा अंतरा देखो भाव का जाने मन ए बोलो तू को दिल के बीच में बा दीवार भला कैसन देख परदेसिया जरल ना वो प्यार भला कैसन केहू सपोर्ट ना करे अब प्यार कइले बनी जरबे करी और बार बोलबे करी नीचे बैठ के ओ पर ध्यान नहीं खे दे के अपन अपना काम बनता बाहर में जाए वो अभियंता इंजीनियर के अभियंता कहल जाला। हां जी केहू कलाकार के नाम ना धरनी। तू को दिल के बीच में बा दीवार भला कैसन देख जमाना जरल ना वो प्यार भला कैसन तू ही मंजिल हऊ अब रास्ता चाहिए तू ही मंजिल हऊ अब रास्ता चाहिए। अरे हाईवे दे दा हाईवे ई पतर की रास्ता से काम न चली खड़ा हो रास्ता हमरा आँखी से लौकता हमरा खूब पता बा कि हमरा कौना रास्ता में कहाँ जाए बस ई तार इजाजत रूपी रास्ता मिल जाए तो हम डायरेक्ट वही रास्ते मंजिल पर पहुंच जाते। रास्ता जबरदस्ती ना तू ही मंजिल हो रास्ता चाहिए रास्ता का टोल टैक्स देता दिल हने आओ बैठा तारो तो है बैठो देता दिल तो हसे अतना चाहिए ए दीवाना के औरी का चाहिए ए दीवाना के औरी का चाहिए
नचनिया तो तारा में आके पछताती है। रोता जब जब हम गावे खातिर उठनिया गौनई तारा पर 20 चढ़ा दिले तो फिर मैं पढ़ले कि काश हम यही बेसवा में रहती। हम ना रखो भाई देखाई हिट मॉडल हमरा संगे बिया एक्ट्रेस सतिया तो बुझाता कि हिट मॉडल चले ले बुझाता कि सूरज के किरण फूटत हो। हां सूरज के ओठ लाल आ पियर तो सूरज के नया नया किरण फूटेला तो दोनों कलर मिक्स रहेला लाल पियर दोनों। हां सूरज के किरण कली है सूरज के किरण बुझाता कि चम चम चमकता। आओ देखे बुझाता भादो के एकदम अनहरिया ही है। भादो के पियर बेग चूसलाम देखिए सब बुझाता कौन भटियारी में बैठल। ये कली है नया नया मेरे साथ नहा धोआ कर चली है। जली है ये कली ही कली हो हां नोटी न 10 गो देवता पर चढ़ल फूल लेके चला 10 गो देवता पर चढ़ल वो फूल सूख गइल मुरझा। तो देखो जवाब हमारा से मत मांगो। जाहि दिन हमारा गाना के जवाब देबा 5 गो गानो तो हर मार्केट में लोग जानत होई तो केकरा चलते केकरा चलते हमारा चलते। हां जी जितना गाना अगर हाईलाइट होई तो समझ कि राइटरी होई हमार अन्ना तो जरूर हमार लय उठौले होई। साबित कर दे साबित कर दे एक लंगी फेंका जेबो सीधा सीधा प्रमाण के साथ दे दे शुरू से लेकर अपना में झगड़ा मत होके झगड़ा मत करो लो ना कोई को गौले बाड़ो हैं अच्छा जबरदस्ती परुआ पोसला से होई लोग के देखावे खातिर आपस में जाके फिर गाड़ी में कालर धरो लइका कहता कि सुना काशी कारी बाबा तू कहता सारी दुनिया छोड़ के आ जाई लोक लाज के सारा बंधन तोड़ के आ जाई बड़ा सुंदर सीना से लगत रह जा बता दे बताओ जी तनी जैसे सीना से लगत आरू हां तनी पीछे से आवो तनी फील दे के आवो तनी जब गला लागत आरू तो तनी अच्छा से लागो हां कहल गइल बा कि लिखो तो कुछ ऐसा लिखो कि कलम रोने पर मजबूर हो जाए। हां कलम ओक देवे भाग रे तो लिखबा काती अपना दादा ला कलमवा से लिख देखा ये सब चीज खातिर स्पेशल दिन आवेला। फरवरी के महीना पूरा इहे सब ला बनल बा। लव डे होला किस डे होला रोज डे होला प्रपोज डे होला चॉकलेट डे होला वही तरह एगो औरी डे होला कोनो वेलेंटाइन डे एगो कोनो होला नो वेलेंटाइन डे ना वेलेंटाइन डे अच्छा अच्छा वेलेंटाइन हां उहे सॉरी दिस इज माय मिस्टेक। हां पढ़े में यू एम राइट बोला यू आर हम राइट बोलनी हनु हां यू आर होम राइट यही से एगो औरी डे हो कौन डे ओकर नाम हो हक डे। ओ दिन का होला ओ दिन प्रेमी प्रेमिका एक दूसरे के अखबारी में पकड़ के हक करेला। हां ऐसे ही होला कि दिल के डायरेक्ट दिल से बात होला तो हम चाहतनी कि जैसे फिल्मिया में हीरो हीरोइन एक दूसरे के हक करेलन वही तरह फिल्मिया जैसन एक बार आके दौड़ के हक करो। हां फिल्म में जस तू एक बार हक द हक कर बोले में लटपटाई बे आओ फाटा है धरती की हम ऊपरे रह जाई ऊपर होबे कि चल जाइबे भीतर ओइ में तार बाबू के पूंजी फसल हवा एगोरा कहता कि धरती फाटक के ऊपरे रह जाई तो हई कहता कि भीतर नु चल जाइबे आ काहे घासवा ध के ना लटक जाई। ढेर बार सुना का कि तू कहता सारी दुनिया छोड़ के आ जाई
रोशन के बा आसरा नहीं दूसर रोशन के बा आसरा नहीं जवाब दी हाँ दी हो मान जब कि तू कलाकार हो हाँ एगो हमरा आज ले तारा चेहरा नूरानी गाना के जवाब ना दिया इतना दिन से गावते बाड़ो आ कहत रहो कि मैंने रोशन राज एगो हमरो कैसन गाना बना के दो के मंच लाइक हो अब हमरे से लगल बने ना छोड़ दी त कुत्ता ना पूछी तो सरोसन के बा आसरा नहीं कुछ ना बस एक छोटा सा रिक्वेस्ट क्या है दे द दिल तो हंसे अतना चाहिए